नी खोलिया, हुडी देर पड़गो, टंकारो बजायो, दो अगरबत्तियां जोई तके भगवान रा गाबा बळे तो छो बळता। तूळी बुझाई नी बुझाई, झालर बजाई कि नी बजाई। अबे तो झालर वाळा सिस्टम बंद ही वेगा साहब। लगभग 99% भारत के गांवों में झालर नहीं बजती है। 1% गांव में एड़ा कोई गांव है जठे आज भी बूढ़िया रो चाल चलण है, जठे झालर मिनख बजावे। अबे झालर बजावे लाइटां। चार झालरां भेळी कर दी, दो टंकारा भेळा कर दिया, तीन नगाड़ा भेळा कर दिया, एक खटको चालू कर दियो, हगळा भेळा ही। हगळा ही टंकारा हाथे ही बोले। मैं साइकिल वाळी चेनां घाल दी दो चार। झालर बाजती बाजती रे लाइट गी, खटको चालू रह गयो, पुजारी मिंदर को ताळो देर घर चले गयो। रात री 2 बजे जीव बा ट्यूबवेल वाळी लाइट जुड़ी ने कह बैठी, झालरां मिंदर में 2 बजे हरू वेगी। भगवान तो खुद गेला होगा, रे मने तू झालर बजावे, मने झालर बणावे। कोई टेम देखे न कोई गुटे। रात री 2 बजे आने चीरा लेण फेरे, उणने मिंदर में आरतियां वे। आदमी कने टाइम ही नी है। गाड़ी में नीचे नी उतरे, 4 आंगळ काच खोलियो, मिंदर के सामी जा, टींटाड़ी बजाई कर, हेलो। भगवान कहे, बहुत ज्यादा बिजी है, धके निकळ, तीन गेला फंटे जठे तने डीके टरकालो। थोड़ी देर हमचार दूजा ही आवे। भगवान के सामी गया पछे 2 मिनट को टाइम तो देवो सा भगवान ने, प्रभु थे म्हारा अर मैं थारा। जणे भगवान समर्पण करणो पड़े, सरेंडर करणो पड़े भगवान के सामी, क्योंकि आत्म समर्पण कर्या बिना भगवान मिलवाळा कोनी है। भगवान केवे, मैं भाव का भूखा हां, लेकिन भाव देवे तब ना। एक लायो, मैं कांई खेड़ी में तो पड़ियो। केवे सा गोडा लुळे तो पेट हमें लुळे। केड़ो ही होती राशन कार्ड है। तो एक गोली लायो। इंटा पापा तीन भजन गाय लिया, गोली एक बंटावे। पापा खावो रो बैठो बैठो। वाह भाई, भगवान हाजर ताजर राखे थाने। भाव है, वही भाव है, बेटा रो बाप रे प्रति भाव देखो, कठूं चॉकलेट ले रह्यो टाचन, म्हारे पापा ने दे। पापा रे लारे दौड़िया बार मकोड़ा। भगवान का भाव होना चाहिए साहब, ये भाव है। नफो वस्तु में नहीं, नफो भाव में हो। आपणे नागौर की खींवसर तहसील टांकला गांव में संत हुआ, मेघवाल समाज में संत किशन दास जी महाराज। एक साखी लिखी, नफा वस्तु में नहीं, नफा भाव में होय। अरे भाव बिना किशन दास तू बैठो थारी पूंजी खोय। देखो भाव हो जणे आज हूं 10 साल पहली गंवार बिक्यो 40,000 रुपया कुंटल। अबे लोग ले कोनी पाटो बांधने। म्हारे गांव में तो कई रे 20-20 बीघा खेत बिका गंवार चक्कर में, क्यों लखपति करड़ावे। लियो 38,000 में, बैठो पाछो बिक्यो 1400 में। अबार मैंने रात रा कोई नींद में उठाण देवे ना, गंवार लेवो कईं, उसके चिमक परान खेड़ी में चढ़ जा। तू जाणे रे गंवार जाणे, 20 बीघा खेत गियो गंवार चक्कर में। हाल तो ऊंदरा करगा बागा, बैठो होळे नी, उदई लागे नी। पूरा घर में गंवार ही गंवार। लुगायां फू काढे तो कांकरा ही कांकरा पड़िया। भाव में नफो है साहब। आनंद दरियाव जी महाराज फरमावे, अरज करूं गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। आ बात दरियाव जी महाराज क्यों लिखी? लिखी तो चरणां री क्यों लिखी? आ ई कह सकता, अरज करूं मैं थाने, खवा माथे राख दो म्हाने। भाई लिखबाळा तो कीं लिख सकता, कोई जगह मान लेता, कोई जगह मांग लेता, लेकिन नहीं। चरणों को सुख क्यों मांग्यो? कि चरणों में चार धाम को सुख बतायो शास्त्रों में। इसलिए दरियाव जी महाराज लिख दियो, अरज करूं मैं थाने, विनती करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने। सुख है जको सब चरणां को है, आनंद जको सब चरणां को आनंद है। आपां बड़ा मिनखां हूं प्रणाम करां तो ही चरणां में प्रणाम करां, माता पिता ने धोक देवां तो ही चरणां में देवां, गौ माता ने प्रणाम करां तो ही चरणों में देवां, संत ब्राह्मणां ने प्रणाम करां तो ही धोक देवां तो चरणों में धोक देवां। कदी कनपटी ठोक रामा सामा करिया कईं, धोक देऊं सा, सेम टू सेम कोनी करे। क्यों, शरीर में तो सब अंग बराबर है। कदी गुद्दी में हाथ मेल थोड़ी करियो, धोक दूं काकू, नहीं। चरणों में ही प्रणाम करां, क्योंकि आदमी ज्यों ही नीचो लुळे प्रणाम करने के लिए चरणों में, उण समय हजारों लाखों अपराध करियोड़ा झड़ जाया करे। संत मिलन को चालिए तज माया अभिमान, जितना पग सामी धरे उतना यज्ञ समान। संत मिलिया इतना टळे काळ जाळ जिम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की पोट। नीचो माथो करणा हूं लाखों अपराध झड़ जावे। इण वास्ते आदमी बड़ा मिनख ने प्रणाम करे जणे नीचो लुळे। अबे तो लोग नीचा लुळना बंद होगा, ऊभो ऊभो गोडा ताई धोक दूं। धकलो के ठीक है, जीवतो रहे। ओहो, तू केवे जणे जिए, नीतर जातो रहे। तू इतो नीचो लुळियो तने धकलो आशीर्वाद इतो ही दे, क्यों जितो रिचार्ज कराओ जितो ही बैलेंस मिले। 25 रुपया में साहब 29 रुपया कोई कोनी दे, 25 में 22 रुपया ही मिले। आप जितना मेहनत करोगे उतना ही फल मिलेगा। प्रणाम करना। बूढ़िया लोग प्रणाम करता, बूढ़िया सापाला ने पूछो, धोक देणो कियां हुवे तो संत मिलता, लांबा पग करता, नाक री अड़ी ने चरणां में धरता, लंबा वेर प्रणाम करता, जिने कहता दंडोत प्रणाम, दंडवत प्रणाम, वो प्रणाम वे। कर्माबाई भगवान रा भजन ऐसा करिया, ऐसा करिया, 12.25 मण खीच जिमा दियो ठाकुर जी ने। आप सब सुणियो भजन। आओ म्हारा सांवरिया गिरधारी, खीचड़ जीमो नी बनवारी, जिमावे बेटी जाट की। आ कर्मा बेटी जाटां की। अब देख लो साहब, 23 साल की बालिका, 23 वर्ष की एक लड़की, जकी 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो, पूरो कोठियार खाली कर दियो। जीवण जी महाराज पाछा आया, बोले, बेटा धान 12.25 मण, कोठियार खाली पड़ियो, कांई बात, कोई ने उधारो दियो कांई? बोले, पिताजी उधारो नी दियो। जण धान कठे गियो? कर्मा बाई केवे, धान कांई गियो, मार दिया थे ठाकुर जी ने भूखा। कत्ता साल विया टंकोरा बजाओ, एक दाणो कोनी खायो थारा हाथूं। आ तो ठीक है, थे घूमने गी परा मीना 2 मीना वास्ते, जणे ठाकुर जी उबेड़ काढी, बाकी ओ तो रोजीना एकावणा करे। आधो भूखो रेवे, थे तो इतो लूंदो चेप र आ जाओ पाछा, इन कणाक जिमायो लाई ने। जीवण जी महाराज के बेटा पागल वेगी कांई, आ भाटा री मूर्ति कद खीचड़ा जीमती? जर कर्मा बाई के जण कोठियार मैं जीम जीम खाली थोड़ी करियो। भाई ने छे छे बड़ाका कराऊं, दिन रा छे छे बड़ाका। वो तो भूखो when टंकोरा बजा दे, जण दिन रा ही नावणो पड़े, ले खीचड़ो। जीवण जी महाराज के बेटा मैं नहीं मानूं। यदि थने लागे ठाकुर जी जीमे, जण म्हारे आंख्यां रे हामी ठाकुर जी ने जीमा, जण मानूं तू जिमायो, बाकी तूने उधारो दे दियो। थोड़ो हल्लो कम करजो ना, भजन गावां जिते थारी बातां कर लो, अड़तावां जण थोड़ा डबो। आज ही मौको मिलियो मने अड़तावण को, बाकी हूँ तो हेंग रात रिपिया बोल बोल गेलो हो जाऊं। आधी रात तो म्हारी रिपिया बोलण में जावे, आधी रात रिपिया कढावण में जावे, जिते ओम जय जगदीश हरे, थे थांके घरे, मैं म्हारे घरे। हाँ। तो कर्माबाई जी रा पिताजी केवे, म्हारे सामी खीचड़ो जीमा। चालो, विश्वास होणा जरूरी है। अर विश्वास कर्माबाई ने पूरो, ले खीचड़ा को बाटको मंदिर में गई, जार कह्यो, ठाकुर जी, इतना दिन तो आ थे और मैं, आज सीसीटीवी कैमरो आईगो, म्हारा पिताजी आईगा, आज नी जीमेला ना, तो म्हारा पिताजी होचेला के बेटी कठी धान बेच दियो, गुल्फियां खायगी। जीमणो पड़ी आपने। लगायो धाबळा को पर्दो और साहब, और सांवरियो गिरधारी बचपन का रूप में आयो और खींच जीमणो शुरू कर दियो। खींच जीमणो शुरू करियो। कर्माबाई रा पिताजी आए, कर्माबाई रा मोर थाप लिया, धन्य कर्मा तेरी भक्ति ने। साहब, कहाँ भक्ति की कर्माबाई ने? सिर्फ भाव री भक्ति करी, कोई वेद शास्त्र नहीं जाणती, कदी स्कूल में कोनी गयोड़ी, दस्तखत करना कोनी आता, सिर्फ एक भाव री भक्ति करी बा कर्माबाई। आज भी उड़ीसा में जगन्नाथपुरी का मंदिर में सुबह पट खुले, उण मंदिर में सबसे पहलो भोग लागे तो कर्माबाई का खींचड़ा को लाग्या करे। आपकी नागौर की धरती री बेटी है साहब, बड़ो गर्व होणो चाहिए कि आपरो जन्म नागौर में वियो है। बोलो शिरोमणि कर्माबाई जी महाराज की। इतो गर्व होणो चाहिए कि म्हारो जन्म वियो कर्माबाई जलम्या जठे। ओ नागौर है साहब। अठे एक बाई और भी नागौर ऊं डे रोड माथे मांझवास गांव आपरे देख्योड़ो वेला, मांझवास। हेमाराम जी मांझू री बेटी वी, जीरो नाम तो फूलीबाई। फूलीबाई, कोई भजन करना नहीं आता, कोई माला फेरनी नहीं आती, लेकिन राम राम करनो आतो मुंडे हूं। भाई जी, हाथा जोड़िए, अति सर्दी कोनी। थे कोई शिमला नैनीताल में थोड़ी बैठा, फिरोजपुरा में बैठ जाओ। रजायां घणी लायोड़ी है, बाहर ज्यूं पड़ी ही जण मैं मंगा दूं, बाहर पिकअप भरी है। फूलीबाई रोटी बनाती तो ही राम राम करती, बळीतो लावणे जाती तो ही राम राम करती, फोटा थापने जाती तो ही राम राम करती। बा चर्चा, बा भक्ति री चर्चा एरिया में फैल गई कि एक नागौर में मांझवास में हेमाराम जी मांझू री बेटी फूलीबाई भजन करे। जोधपुर दरबार ने पतो चाल्यो, फूलीबाई नागौर में भगत है, राजा साहब फूलीबाई ने गुरु बनाओ। राजा साहब रवाना विया, राणी सा कहे, पछे थे गुरु बणावण जाओ जण पछे मैं कांई ऊपरू पड़िया, गुरु तो म्हारे ही कोनी, नी वे तो फूलाबाई को राखी हूं ही बंधा ले। बे राणियां ही बैठ गई गाड़ी रे मांय, दो सीटां खाली। आया फूलीबाई रे बठे, गांवरा ने पूछ्यो, अठे मने फूलीबाई रे दर्शन करना। आगे फूलीबाई अकुलड़ी कने बैठी बैठी तिलां रा हांगणा नाख्योड़ा, अर कांई थापे? थेपड़िया। राजा साहब कह्यो, मने फूलीबाई भगत रा दर्शन करणा। जणे गांव रा कह्यो, बाकुलडी कने बैठी जकी। हाँ, लाडू वाळो पीळो ओढ्योड़ी। पोटा थापे। जार फूलीबाई हूँ राजा साहब प्रणाम कर्या। फूलीबाई जी, राम जी राम। फूलीबाई जी तो साहब थेपड़ी थापती बोलती, राधे बोलो, गोविंद बोलो, राधे बोलो, किशन बोलो। ए राजा साहब जी प्रणाम कर्या। फूलीबाई रा दोनूं हाथ पोटा हूँ भर्योड़ा, राजा रे मोरां माथे थापी दे दी, जीवतो रे। मौज कर। अबे साहब अतरा हाथ कळियोड़ा पोटा हूँ राजा रे, जको बा शेरवानी पोशाक पेरोड़ी, नेशनल हैंडलूम लायोड़ी। अर मोरां माथे काई मंडगो? भाई पोटा रा हाथ दिया जरा काई मंडी, मेहंदी थोड़ी मंडी। हाँ, गारो, गारो। गायां रा पोटा रा हाथ मंडगा, बे राणी सा जका भेळा भेळा विया, मुड़ी जाई हूँ, छीजोड़ी पड़ वे ज्यूं। हे राजो ने जोधपुर आयो ना, अठे आयने पोटा चोपड़ाया। हे राणियां भेळी भेळी वे, ऊपछट करियोड़ी वे ज्यूं। राणी सा के राजा, पोशाक शेरवानी खराब होगी। फूलीबाई जी ठा पड़ गई है, कोई खाटी चा री ग्राहकी है। एने कोई राबोड़ियां करणी, जरीकन ले निर्वाती है, ये खाटी चा लेवण। एने ध्यान कोनी गुरु काई वे। राजा साहब, थारो शरीर माथे पेरियोड़ो कपड़ो खराब वेगो, पोटा चीड़गा। फूलीबाई कियो, भगवान परमपिता परमात्मा, ए दोनूं नुगरियां है, ए राजा ने हिकाई दियो, राजो है, काई ठा काई बोली, भगवान अब थारी थूं जाणे। ज्यूं ई राजो खड़ो वियो, अर कमीज खोल, वो पोशाक खोल देखे, तो बे पोटा रा हाथ कूंकू रा बदल गया, कूंकू रा। दोनूं हाथ जका पोटा रा चिप्या ना, बे बणगा कूंकू रा। जणे जाय परान फूलाबाई जी महाराज ने गुरु कर्या जोधपुर का दरबार। धर्म री बहन बणाई। जणे बे दोनूं राणियां हाथे, जणे के राजा साहब कियो, ए गेलणियां ने की की कांदणा फूंकड़ी। काई करिए, पतासा री ठोको, रोजीना खार खार हिंगोड़ा खावे जड़ी है। बाने भी गुरु उपदेश दिया। काफी दिन बीत्या, फूलाबाई जी रे पाड़ा मूं थेपड़ियां चोरी कर ली कोई। कोई चीणा रा होळा पायोड़ो तो लेगा कटी गेगी है कने। बाड़ा मूं थेपड़ियां चोरी वेगी, जा जोधपुर दरबार ने फरियाद करी, मेरे बाड़ा मूं थेपड़ियां चोरी होगी, मारी थेपड़ियां पाछी मंगाओ। राजा साहब के, अब थेपड़ियां काई, कोई ट्रैक्टर तो है कोनी जो नाकाबंदी में पकड़ी जाए। पोटा घणा ही पड़िया और थाप ले फूली, काई गेलां करे, थेपड़ियां लेगा तो लेगा। अब थेपड़ियां माथे कोई तहसील नंबर तो है कोनी जो आरसी सीज करावां। पोटा रा थेपड़ घणा ही पड़िया और थाप ले ना। बोले, नहीं, थेपड़ियां पाछी मंगाओ मारी। अरे तो थारी थेपड़ियां कियां पतो चाली थारी है? फूलाबाई कियो, हगळा गांव रा थेपड़ करो गुवाड़ में भेळा, पूरा थेपड़ा मंगाओ घर घर का हगळा, ठोको डिगलो, एक एक थेपड़ी ने कांदरा कने ले लेर बजाओ। एक एक थेपड़ी ने बजावला, मारी थेपड़ी मूं राधा कृष्णा री आवाज आवेला, अर गांव रा थेपड़ा मूं खाखला री, कूतर की, तूतड़ा की कंपी आवेला। ओ प्रमाण है। राजो कह्यो, आई ताड़ो काढ़ लो। हगळा गांव रा थेपड़ कर दिया गुवाड़ में भेळा, एक एक थेपड़ी ने बजावे। 100 थेपड़ियां फूलाबाई री चोरी हुई जकी, बीं मूं राधे कृष्णा गोपाल कृष्णा री आवाज आई थेपड़ी मूं। बोलो फूलाबाई जी महाराज की। साहब, थेपड़ी मूं राधे कृष्णा री आवाज आणी कितनी बड़ी बात है। भजन करिया मांजवास में, 100 थेपड़ियां फूलाबाई रे पाछी बाड़े में नखाई। ये भगत विया आपरे नागौर की धरती में, भगत विया राणाबाई हरनावा में, जालाराम जी धूण की बेटी राणाबाई जाटणी, भगवान का भजन करिया, कंवारी समाधि ले ली। खोजी जी महाराज की परम शिष्या राणाबाई जी महाराज, ऐसा नाम लिया, ऐसा नाम लिया, हरनावो कुण जाणतो, छोटो सो एक गांव। अरे राणाबाई भक्ति करी ज्यांरो चार खूंट में अमर वेगो नाम। ये नागौर की धरती है साहब। तो कोई ने याद नहीं है, आज वास्ते बताइए कि आपरो जिण जिले में आपणो जन्म वियो, उण जिले रो नॉर्मल इतिहास तो आपणे याद रहणो चाहिए कि मारे एरिया में मीराबाई विया, मारे एरिया में फूलाबाई विया, मारे एरिया में कर्माबाई विया, मारे एरिया में राणाबाई जी महाराज विया, दरियाव जी महाराज विया, चतुरदास जी महाराज विया, झुंझाड़ा में गोसाई जी महाराज विया, टांकला में किशनदास जी महाराज विया, मांजवास में फूलाबाई जी महाराज विया, अमरपुरा में लिखमाराम जी महाराज विया, खेड़ापा में रामदास जी महाराज विया, नोखा चंदावता में दाता श्री गुलाबदास जी महाराज हुआ, हरसोड़ा में लूम्बाराम जी महाराज हुआ, गोठण में रामदास जी श्यामदास जी महाराज हुआ, मेड़ता में मीराबाई, खाखड़ की बडगांव में देनदास जी, कलरू मोकाला में परसाराम जी, लांबा जाटान में सेवादास जी, बाइड़ गांव में चेलाराम जी, लखाराम जी, जालमदास जी और टालनपुर में संत हुआ सुख शरण जी महाराज। ये नागौर की धरती है साहब, जिण धरती पर आपको जन्म हुयो। और ये जायल, जहाँ ऐसे सूरवीर हुए गोपाल जी और धर्माराम जी बडियार, बडियासर, खियाला रा जाट है। जोधपुर दरबार की रकम ही है, कठे जार मायरो भरियो हरमाड़ा। हाँ साहब। हाँ, लाचा गुजरी को भरियो हरमाड़ा। हरमाड़ो ही है। हरमाड़ो। हरमाड़ो। किशनगढ़ तक है। दूधू पहले। डावा हाथ में। हाँ भाई। हाँ, बोलतो। जोधपुर दरबार की रकम ही और लिछमा गुजरी को मायरो भर दियो साहब। एड़ा सूरवीर नागौर की धरती माथे भी है। अठे तो मायरो घरूं तेवड़ जावे, 50,000 घाल उड़ जाए, कहे नहीं हो भाई, 3 घंटा विया तावड़ा में ऊभा कर दिया, 20,000 घालो। इतनी मोड़ी क्यों आई हो? क्यों थारे वास्ते भाई हर बायां बनावणी कोनी, चंवरियां में बैठी नथीदार। तू मोड़ो आयो क्यों टंटेर? इतो रात लियो क्यों जो नींद ही कोनी खुली थारी? घरूं तो तेवड़ में बैठो 40,000 आयो, पण जाए पिघळ कोनी, 18,000 ही घणा ही रे, घणा ही मूंग विया, 35 बोरी विया, थने पूछन विया यो। अरे बे साहब, बिना पूछिया एड़ो मायरो भर दियो, दुनिया में नाम अमर करगा। जण महात्मा लोग समझावे, देत को हरि देत कही सुदामा दास, ना देत को क्या देत तुम फेरा फिरो 50। दादू दुनिया बावली, सोच करे क्यों गैली। अरे देवे ज्याने रामजी पाछा देवे दिन उगा सूं, दिन उगा सूं पहली। देवे जका ने भगवान, आप गायां रो दान देवो, भगवान पाछो देवे, हाथों हाथ पाछो देवे। कबूतरां को दान हाथों हाथ पाछो, बहन बेटी कन्या को दान हाथों हाथ भगवान पाछो दे। भगवान कदी आपरे कने कोनी राखे, क्योंकि भगवान तो केवे थारी माया थू लुटा। 14 करोड़ की माया नरसी मेहता लुटाई, अर मायरो कत्ता करोड़ को भरियो? हाँ, 56 करोड़ को मायरो भरने सांवरियो खुद पधारियो। अब देखो, 14 करोड़ दिया अर चौगणा दे दिया। देखो भगवान कुण केवे नहीं है साहब। अब ठीक है, भगवान ने आपां जाति में फाड़ दिया, भगवान ने आपां जाति में फाड़ दिया, ई मिंदर में और नहीं बड़ेलो, ई की जाति छोटी है। नहीं, मिंदर बणायो जणे तो कोनी पूछ्यो पेशगर की जाति कांई है। मिंदर बणायो जणे तो कोनी पूछ्यो कारीगर कांई जाति को है। मिंदर बणायो जणे तो कोनी पूछ्यो लाइट फिटिंग करे जको कुण है। मिंदर बणायो जणे तो कोनी पूछ्यो दरवाजा कुण बणाया, टाइलां कुण लगाई, पालिश कुण करी, रंग रोगन कुण कर्यो, मूर्ति कुण बणाई, मूर्ति लगावणे कुण आयो। बिण समय जाति कोनी पूछी। यार दो गोमूत्र का छांटा और तीन गंगाजल का छांटा देता ही कह दियो साहब मिंदर तो उत्तम हो गया, अब नीची जाति वालों को नो एंट्री। अच्छा, तू इतो न्याय करे जेड़ो होगो, भगवान हूं मोटो होगो तू। जण बुला ले भगवान ने देखां। भगवान भाव रा भूखा है। आपां ही जातिवाद में, अपणो सनातन धर्म घाटे में क्यों गयो? आपां ही भगवान ने जातिवाद में बांट दिया, लेकिन भगवान के मैं सब जाति के साथ हूँ। अबे चारूं जणा ने बाई टोळन घरां लेगी, ले जार बारला कमरा में टीवी लागोड़ी, चारां ने बिठा दिया सोफा सेट माथे। चारूं जणा तो आपरे टीवी में समाचार देख रिया है, अर बाई अपूठा पाड़े रसोई में खाणो बणा री है। अब चार आदमी रे टाइम लागे खाणो बणावे जी, तो सब्जी बणाणी, रोटी भी बणाणी, 15-20 मिनट को टाइम लागो। जते बाई आळो हूरो गाम में पंचायती करवा ने गयोड़ो, हाथ में लाठी लेवड़ी सा, परबतसर मेळो लेवड़ी, पाव तेल पायोड़ी। अर मुंडा के बकिया ठोक्योड़ा तार रा और हाथ में लाठो लेवड़ा ने बाबा रे मोटी मोटी मूछियां। बाबो आयो घरे, चार जणा रा पगरखिया खोल्योड़ा देखिया। अर बाबो बड़गो बी कमरा में जठे बे चारूं जणा बैठा। लाठी रो गुदो बोलियो, खट देती रो, क्या चारां रे लाई पाई लागी, ओ कुण है वो? वो के थू जाणे? जाणे? हाँ, हाँ। थू? वो के मैं कोनी जाणूं। बाबो केवे कुण है रे? अब बे बीने नी जाणे, बाबो बाने नी जाणे, बाबा ने बे नी जाणे। बाबा वास्ते दोनों अनजाण, अर बे चारां वास्ते बाबो अनजाण। बाबो के चोर हो कांई? चोर को नाम लियो ने बे खूणा में बड़ना हरू विया। बीची जे बेला बेला वे साहब, ऊंदरो बोरी कर बेला बेला। हाथ में रिमोट लियोड़ो, बाबा ने ठा पड़ गई, बेटा पक्का चोर, ए रिमोट का सेल लेवण आया। अबे बाबो तो खुद हेठो बजे, रोज रो पाव घी खावतो। बाबो कियो चोर, पक्का चोर। बाबो दो ने ई हाथ में पकड़िया, अर दो ने ई हाथ में पकड़िया, अर ठीड़िया ठीड़िया राजा रे दरबार में। एने कैदखाना में नखावां, बिना पूछ्या घर में कियां बड़गा। बाबो जाय पर राजा रे ने बाबा रे बणती घणी, बहुत जोरदार दोस्ती। एक दांत रोटी टूटे। बाबो केवे, राजा साहब, चार चोर म्हारा घर में बिना पूछ्या बड़गा, ने कैदखाना में नाख दो। साहब, बणने तो खाणो बणे रे बापड़ा ने पाणी रे भरोसे नाख दिया कैदखाना में भूखा तिस्या ने। चारां ने ताड़िया में घाल बारू दे दियो ताळो। 20 मिनट बाई खाणो बणार बारे आवे तो चारूं आदमी कमरा में कोनी। अठी उठी पूछो ताछो करियो, चार जणा गिया कठे? बारे टाबरिया रमता। चारां टाबरिया ने पूछ्यो, रे चार मिनखां ने देखिया कांई रे भाया? बा बाई पूछे। बे टाबरिया के, चार मिनखां ने तो बाबो ठीड़िया ठीड़िया बाजार कानी लेगो। अरे बाई ने ठा पड़ गई, बाजार कानी लेगो, मतलब बाबो बाने चोर हमजन जेल में नखा दिया। बाई आटा हूं हाथ परी दौड़ी दौड़ी लारे गई। अरे गई राजा रे दरबार में, राजा साहब, राजा साहब, ए चार मिनखां ने जेल में नाखिया, बारे काढो, ए म्हारे मेहमान आयोड़ा है, रोटी ठंडी वे करे। बाबो कहे, भला वे थारा, रोटी फेरूं बणाई दी, चोर है। मैं देखिया हाथ में रिमोट और सेल काढता। ये तो मथुरा रा मोटा चोर। राजा बारे मत काढ, बाबो केवे। बा बाई के राजा बारे काढ, ए रोटी जीमी है म्हारे घरे चालर। एने मैं घरां लाई, ए घरे मते कोनी आया। मैं एने पूछ्यो कुण हो, झूठ बोलता रिया, झूठ बोलता रिया, झूठ बोलता रिया। ए साच बोलिया कोनी, हूँ एने रोटी जीमण घरे ले आई। घरे आयो, मां जायो, बराबर है। राजो के एड़ा कांई प्रश्न पूछ्या, झूठ बोलिया? बा बाई के पहला आदमी ने पूछ्यो, तू कुण है? पहलो आदमी झूठ बोलगो कि मैं हूं मारगू। तो राजा, मने ओ मारगू लागो कोनी, मारगू धरती पर दो ही विया, ओ मारगू है कोनी। राजो के दो कुण कुण विया? बा बाई के चांद और सूरज। चांद और सूरज हूं मोटो मारगू धरती पर है ही कोनी। आपां तो आंधी धूर आयगी वे तो जेल जाणो कैंसिल। शक्कर चा कोनी लावां आज, काले हालां ही करड़ो पड़े, वो मारग कैंसिल। बैटरी रिचार्ज वेगी रे तो खेत रे बड़को देणो कैंसिल। बोले बैटरी है ही कोनी, रोजड़ा कोनी दिखे, बड़को देणो कैंसिल। चांद सूरज आंधी तूफान आवे तो ये आपरो मारग कोनी छोड़े। दिन उगता ही सूरज काम करे, दिन आता ही चांद काम करे। ए दो मारगू। राजो कान पकड़ियो, सत्य बात है, ओ मारगू है। दूजे नंबर ने कांई पूछ्यो? दूजोड़ो के मैं दुनिया रो सबूं मोटो रईस। तो राजा, रईस धरती पर दो ही विया, तीजो जलमियो ही कोनी। राजो के दो कुण कुण? बा बाई के अन्न और जल। अन्न जल से बड़ो रईस धरती पर कोई नहीं है। अन्न और जल सबसे बड़े, ये दो रईस है। घणो रुपया वाळो वे, बो ही तो रोटी गिरतो वेला। भाई रुपया तो मुकेश अंबानी कन घणा ही, रोटी तो बे ही खावे। के 2-2 हजार नोट चबोई चबोई गिलोड़ी में खावे। रोटी तो अगला ही खावे, प्रधानमंत्री खावे, अंबानी खावे, अडानी खावे, टाटा, रतन बिरला, सब रोटी खावे। रोटी खावे पछे चलू तो अगला ही करे, के कोनी करे? कितो ही मोटो रईस है, रोटी खावे पछे चलू, के घी रा पींपा में हाथ घाल घाल मूंछा फूंचे ही हो। पाणी चलू करे। चलो बे बिसलरी पीता वे ना, आपां नाडिया खाडिया रो पियां। पाणी बे पिए, अन्न और जल से बड़ा कोई रईस नहीं है। राजो कान पकड़ियो, सत्य। तीजा नंबर ने पूछ्यो, तू कुण? ओ के मैं दुनिया रो सबूं मोटो गरीब। गरीब ही दो ही हुआ। राजो के दो कुण कुण? बा बाई के बळद और बेटी। मेले जठे ही जावे, बाप री मेल्योड़ी जावे डीकरी, नर की मेल्योड़ी जावे नार। डीकरी शब्द बाड़मेर में बेटी ने किया करे, बाप मेले जठे बेटी जावे और नर मेले जठे नारी जावे। बळद और बेटी हूं मोटो गरीब धरती पर कोई नहीं है। राजो के सत्य बात है, ये दो ही गरीब है, बळद और बेटी। राजो के चौथोड़ो? ओ चौथोड़ो के मैं हूं बेशर्मो, बेशर्मो, नीटियोड़ो। तो राजा, बेशर्मा ही धरती पर दो ही विया। राजो कुर्सी माथे ऊभो वियो, दो कुण कुण? बा बाई के एक तो थू ने एक मारा आळो हूरो। थाऊं मोटा बेशर्मा मने कोई कोनी लागे रे, भूखा तीरां ने जेल में नाख दिया रे, थारा हाथ हो गया रे, थोर में थारा। इतना मोटा बेशर्मा धरती पर कोई नहीं है राजा, भूखा तीरां ने जेल में नाख दिया रे, चौधरी कहना कहना, थाने शर्म नहीं आवे रे? हाँ। तो संसार में घणा तरीका रा लोग है। कई लटधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति है न्यारी न्यारी। आ दुनिया संसार है। अठे कई आया और कई जावे, कई गठड़ी बांध सिधावे, कई खड़ा तैयार अकेला। ये जग चला चली का खेला, एर जग में दो दिना का, दो दिना का कोई जाणे जका जाणे साहब। ये हरेक चीज इन्हें नहीं जाणे। ई चीज ने कोई जाणे जका जाणे, हरेक थोड़ी जाणे। किस्तूरी कांई है? मैं गाय दियो आपने, किस्तूरी मूंगा मोल री, थे हंकारो भर लियो, किस्तूरी मूंगा मोल री। किस्तूरी कुण है? किस्तूरी राम जी को नाम है, या किस्तूरी बतावे मिर्गा री नाभि में है। पण ई किस्तूरी ने कोई जाणे जका जाणे, हरेक थोड़ी जाणे। आगे कोई हेर की बेटी, हेर की बाई ही जकी गांवड़िया गांव में परणा दी, फिरोजपुरा जेड़ा गांव में परणा दी, हेर की बाई, एमए, बीए, बीकॉम करियोड़ी, 16वीं में 13 बार पढ़ियोड़ी, 10वीं में सप्लीमेंट्री आयोड़ी, 12वीं री किताब हाथ लायोड़ी। 13-14 किताबां, 16-17 किताबां हाथ पढ़ रही, सप्लीमेंट्री मार्कशीट हाथ अंदरवाळ में घाल्योड़ी। बहुत पढ़ी लिखी, बहुत इंटेलिजेंट, ऑनलाइन पढ़ियोड़ी, हिंदी में 100 मूं 110 लायोड़ी, हिंदी में 100 मूं 110 अबकाल आया। भारी पढ़ियोड़ी, पूछ मत, हगळी कोचिंग भेळी करियोड़ी। हाँ। अणूती पढ़ी लिखियोड़ी आयगी। बात पोचा देवे तो यूट्यूब में सर्च करन दे, पोचा कैसे दिया जाता है, वो पोचा में यूट्यूब में कहवे, पोचा को आला करो, बाल्टी में डालो, फिर इसको ऐसे घुमाओ। वो ज्यूं मोबाइल में बोले ज्यूं बात धक धक गोडा मांडे। फिर पोचे को नीचे और फिर तणी पर हुका दो, बस मोबाइल बंद कर दे, ऑनलाइन पोचा। टुकड़ा बणाओ तो ही ऑनलाइन, सब्जी बणाओ तो ही ऑनलाइन। सब्जी बणाणी कोनी आवे, घणी पढ़ ले, सब्जी बणाणी कोनी आवे। जब मैं मोबाइल में सर्च करे, आजकल जका टाबरिया है ना, ये सब्जियां करे मोबाइल में सर्च, ये सब्जी कैसे बनाई जाती है, भिंडी फ्राई, यानी यूट्यूब में जाइन लिखे भिंडी फ्राई, मोबाइल रख दे, टीवी, मोबाइल रख दे किचन में, भीतरे गळे, अरे वो मोबाइल में बोली, अब गैस को चालू करो। अब सब्जी तो गैस माथे बणे, कांई मटकी माथे बणावे लोग है, वो ज्यूं बोले ज्यूं बा बणावे, भिंडी फ्राई बणावे। अब गैस को चालू करो, अब गैस के ऊपर कढ़ाई चढ़ाओ। सब्जी तो कढ़ाई में बणेगा, तगारा में बणाई, पण वो केवे ज्यूं बा करे। अब कढ़ाई में इच्छा अनुसार तेल डालो, इच्छा अनुसार हो, आ नी घणो डाल दियो, छिमकी मारनी पड़ सके। उस तेल को ताता करो, ताता गरम करो, वो ज्यूं बोले मोबाइल में ज्यूं बा बीने तेल ने उकाळे। अब इसमें भिंडी डालो, भिंडी। अब भिंडी को फ्राई करो। अब इसमें इच्छा अनुसार लूण, मिर्चा, हल्दी, धाणा और फिर इसको फ्राई करो, फ्राई। जरा बा चिमची लियोड़ी बीने हामो देखे मोबाइल रे नी। बो केवे यूं हलाओ, बी में एक बाई हलावे यूं, बाई यूं। लांबो लियोड़ो पलटो ने भिंडियां ने कांई उतली देवे यूं। जिते कांई करियो, भिंडी फ्राई में आएगो एडवर्टाइज। एडवर्टाइज आया करे पीछे 4 सेकंड को, थाने ध्यान वेला। पछे स्किप करनो पड़े, वो ठोके टिक जड़े पाछो आवे जा भिंडी फ्राई। वो एडवर्टाइज आएगो, एडवर्टाइज कह रहा है खेतीबाड़ी रो। अब रूंखड़ा में मिंगणिया डालो। अरे बाई देखियो भिंडी रो कावे देखे कि अगुली में तो दो धोबा भर भिंडिया में मिंगण। गोना रा मिंगणा टेकिया, बणानी तो भिंडी फ्राई, बणगा मिंगण फ्राई। भाई गया बीती बार। तीन घर पूछन चौथा घर में आर मिंगणा रांधिया। घणा पढ़ लेन आगे हुजे, कांई करां, सप्लीमेंट्री में ही हालत में। जद बा सासू कियो, बेटा बींदणी, एक काम करी। बोले, हूं। ओ तगारो लेर जावे ने भैंस ने बंटो दिया बाड़ा में। अब माथा माथे तगारो ऊंचोड़ी ने गजबण बाड़ा में चाली। ले तगारो बाड़ा में गिवी, धके भैंस तो धापोड़ी, चार पांच पूळा खाई गया चीपटा का। यार भैंस तो ऊभी ऊभी भागो ले, मुंडा में करचो अड़ियोड़ो इतो लांबो डोको। भागो ले, मुंडा में झाग पड़े, बा बाई तगारो लेर पाछी घरां आएगी। सासू पूछ्यो, बेटा बांटो दियो कोनी भैंस ने? बोले, मम्मी अभी तो भैंस कोलगेट कर रही है। कोलगेट कांई करे, ऊभी ऊभी भागो ले तो झाग पड़े, नीचे डोको अड़ियोड़ो तो बुरुश घालियोड़ो कोलगेट वाले। हाल तो दांत साफ करे, हाल 2-3 घंटा लागी ने पछे कायम चूर्ण ले।